ಹೆಬ್ಬಳಲು ಶ್ರೀ ಚಕ್ರಮಾತಾ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ವೀಕ್ಷಕರಿಗೆ ನನ್ನ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ನಮಸ್ಕಾರಗಳು ಇದು ರಾಮನಗರ ಜಿಲ್ಲೆ ಮಾಗಡಿ ತಾಲೂಕಿನ ಕೆಂಚನಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿರುವ ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮೀ ದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ ಭಾಳ ಸೊಗಸಾಗಿದೆ ತಾಯಿ ನೋಡಿ ಬೇಡಿದ್ದನ್ನು ಕೇಳಿದ್ದನ್ನು ತಾಯಿ ನಿಮಗೆ ಕೊಡ್ತಾಳೆ पुरुषस्य विद्मसहस्राक्षस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्रप्रचोदयात् आत् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रप्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिप्रचोदयात् आत् तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दिप्रचोदयातु तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्न षण्मुखप्रचोदया आतु तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुडप्रचोदया आतु वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ॐ ब्रह्मप्रचोदया आतु नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुप्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदग्गुष्ठाय धीमहि तन्नो तन्नो नारसिंहप्रचोदया आत् भास्कराय विद्महे महद्युतिर्काय महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्यप्रचोदया आत् वैश्वानराय विद्महे लाललीलाय धीमहि तन्नो अग्निप्रचोदया आत् ಕಾತ್ಯಾಯನಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಕನ್ಯಾಕುಮಾರಿ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ದುರ್ಗೆ ಪ್ರಚೋದಯ ನಮ್ಮ ಹೆಬ್ಬಳಲು ಶ್ರೀಚಕ್ರ ಮಾತಾ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಯಾರು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಿಲ್ವೋ ದಯಮಾಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಿ ಲೈಕ್ ಕೊಡಿ ಇದು ನಿಮ್ಮದೇ ಚಾನಲ್ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ನಮ್ಮ ಲಿಂಕನ್ನು ಬೇರೆ ಗ್ರೂಪ್ಗಳಿಗೆ ಫಾರ್ವರ್ಡ್ ಮಾಡಿ ನಮಸ್ಕಾರಗಳು ನಮಸ್ಕಾರಗಳು ನಮಸ್ಕಾರಗಳು